Hello guys, welcome back to my another vlog। अउ आज मैं आया हूँ अमली बीनने। अभी मजा आएगा ना भिड़ू। इधर तीन बोरी अमली बिना गया है गाइस। ठीक है। और चौथा बोरी अभी सकला रहा है। और ये रहा मोर बोरी गाइस। फ्लिपकार्ट वाले, इधर लड़का लोग अमली को बीन रहे हैं टपाटप। और ये क्या, दू झन टूरा मन तो पानी ला छितिक छिता हो रहा है। इनका रोजी काटना पड़ेगा संगवारी हो। तुरंत कैमरा में दिखत नहीं है। अच्छा, पाछू डहान हे मुड़ी ह। इतना करिया, इतना करिया कि कैमरा में भी नहीं दिखा रहे। इधर खुद घूमे, हाँ। छोटे मोटे खिलाड़ी समझे। देख तो तोसा ने तीन ला देख। ये साले पूरा मन है कि झगड़ा होवत हे। नहीं देख सकूं मैं। फेंक और दरिया में फेंक। धरे रहा मैं हाथ। बड़े खतरनाक लोग हैं। लगी है क्या मुन्ना? कैमरा ये करता। ये लइका पानी में बूड़ के निकल चुका है संगवारी हो, और फिर से सब अमली बीने में लग चुके हैं गाइस। आर पार होवत जाही तइसे लागथे। ये लड़का ला तो डुबके में बिकट मजा आ रहा है गाइस, त इसको डुबकन देते हैं। त अतना सारा अमली कहाँ बेचबे पोखू? हैं? कहाँ बेचबे? वो पहली कॉन्ट्रैक्ट। गुपचुप वाले कर। गुपचुप वाले कर। हाँ। पैसा ही पैसा होगा। अब ये तो फिर से वापस आ गए गाइस, और फिर से पानी छीते ल धर लिस। कमाएला तेरा तो गेम बजाना पड़ेगा यार। एती अमली के चौथा बोरी तको भरा गे हे संगवारी हो। अच्छा। लेकिन ये का, एती तो आशिकी 3 चलत हे गाइस। ए हे, रहा नहीं जाता। अउ एक झन ह झोला ओढ़ के जावत हे, ए आशिक मन ला डिस्टर्ब करे बर। कौन है ये लोग? बस साथ हवे। बे तो सन हटो का कल बिना तो हता। ज्यादा हीरो का बना खसीम डाल। अबे इतना मारो ना। मार, मार और मार। पूरा अमली गंवा दिस हो। अब डाल अबे, तरिया में खाओ। अब तो बीन के आओ लाओ। अब बीन के आओ। पूरा मेहनत ला बर्बाद कर दिस। तौबा, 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 थारा मूड खराब कर दिया। ओ शायद है नहीं। ओकर बाद ये अपन गंवाए हुए अमली ला सकेले बर धर लिसे अउ बाकी मन ह बगिया के एक तीर में बैठ गे संगवारी हो। अउ ये है अमली का पेड़, अभी बहुत सारा अमली झर्राने को बचा है गाइस। अच्छा। चार बोरी अमली सकलाने के बाद थोड़ा सा रेस्ट टाइम है गाइस, लेकिन एकर बर नहीं है, काबर कि यह सकलाए हुए अमली ला बिगड़ा दे रहिसे। चल यार, अब हमर फ्लिपकार्ट वाले ऑनलाइन मंगाहन अमली तेल लेबो। ओकर बाद में हा अपन बांटा के अमली ला धर के घर जाए बर निकल गेंव संगवारी हो। चलो बाय। बाय बाय। बाय, टाटा। अउ फिर मैं पहुंच गेंव अपन घर, अउ ये अमली के चटनी बना के खाबो। अउ मोर ब्लॉग यहीं पे समाप्त। खत्म।